छत्तीसगढ़ म कांग्रेस सरकार के नवा कार्य योजना हर अब धीरे-धीरे जनहित म विस्तारपूर्वक विकास के गंगोत्री म डुबकी लगाए के कतार में हवे। छत्तीसगढ़ के विकास के गाथा लगोइया भूपेश मंत्रिमंडल के नरवा, गरुवा, घुरवा योजना हर छत्तीसगढ़ जनता मन के बीच म अब खुशहाली के संदेश ला उजागर करत हवे। जहां छत्तीसगढ़ के परंपरागत तिहार ला अब सरकारी डायरी म सुनहरे कलम के स्याही ले छत्तीसगढ़िया जनता मन बर सुख सहोद्र सुग्घर धान के खेती अउ जूना परंपरा ला नवापना में पिरोय खातिर उकेरे हवे, जेमा भूपेश सरकार हर प्रशासनिक हरेली तिहार ला सरकारी अवकाश करके छत्तीसगढ़िया मन बर नवा रचना ला रचे हे। रायगढ़ जिला म छत्तीसगढ़िया तिहार ला हरेली मनाए खातिर शहर, गांव, गंवई मन में हरेली तिहार ला कांग्रेसिया मन के प्रभारी मंत्री अउ रायगढ़ के कैबिनेट मंत्री उमेश पटेल अउ रायगढ़ विधायक प्रकाश नायक सहित छोटे ले बड़खे कार्यकर्ता मन नरवा, गरुवा, घुरवा योजना के द्वारा सरकारी हिसाब किताब लगा के गौ गोठान म विधिवत हरेली तिहार के आयोजन ला करिन हे, जहां मेर विलोपित होवत छत्तीसगढ़ के खेल फुगड़ी, कबड्डी, रस्सी खींच अउ गेड़ी दौड़ जैसे रिवाज ला अपनाइन हे। हरेली म खेतिहर सामान नांगर जुड़ा जैसे गैंती, कुदाली, फावड़ा इत्यादि के पूजा पाठ करे जाथे, जेला सरकार के प्रहरी रक्षक कर्मचारी मन गोठान म हरेली तिहार ला मनाइन हवे। रायगढ़ शहर के बाबा धाम म गोठान परिक्षेत्र म लोग लइका मन गेड़ी म चढ़ के मान्यवर अतिथि मन के देव भव स्वागत सत्कार ला करिन हे। सरकार के पहल नरवा, गरुवा, घुरवा योजना हर अब जनहित में गोठान जानवर मन बर अब आशा के किरण ला फैलावत हे। जहां रायगढ़ जिला के पुसौर विकास खंड म बने गोठान में हरेली तिहार ला नवा पर्व के चिन्हा लगा के तिहार ला मनाए बर एकजुटता के परिचय ला आघू बढ़ा के प्रेम संदेश, खुशहाली के संदेश ला जनहित म देवत हे। जहां तिहार ला सुसज्जित बना के भाईचारा के मया ला हरेली तिहार के रूप म बढ़ाइन हे। अपन क्षेत्र के जानकारी पाए बर हमर चैनल म सब्सक्राइब करव, लाइक करव और घंटी जरूर दबावा। छत्तीसगढ़िया 24 घंटा ले मैं समाचार ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़।